अनु गोटे दिन हेले तुमको अने देले मोर कोन सरी जाउची गोटे दिन हेले अनु मु काणे एंती कहूची जानछ ना एडी जो हीरो माने आछन मु दी इंद्र अने पकई बुझल ना तो ले लो कोन मु तो बिना रही परन मु तो भारी भल पाउ जे तू सानो प्लेट मते काई भल पाउ जुगो जानी पारनी तू तो कौन मो आखि आगे खाली तरंग ही खेलुचु जा बापा गाड़ी करियो तू जा शीघ्र ना मिले